ये आजकल के लइका मन ह ना, एकदम शरारती हो गे हे भई। अब एक दिन मैं ह गाड़ी धर के निकले रहेंव घूमे ला, त मोला एक झन मिलिस लइका, 5-7 साल के रिहिस होही ओह। त ओला मैं देखे नइ रहेंव एको बेर। ओला पूछेंव, "कइसे छोटू, कहाँ के अस?" त ओ कथे, "मैं त इहें के हूँ।" "कते डहर हे तुँहर घर ह?" केहेंव। त ओ कथे, "ठीक नीम पेड़ के सामने में," कथे। मैं केहेंव, "नीम पेड़ कते मेर हे?" त ओ कथे, "मोर घर के सामने में।" त मैं केहेंव, "ये नीम पेड़ अउ तोर घर ह कते मेर हे?" त ओ कथे, "दुनों आमने सामने में हे।" अतका शरारती बता। त मोला टेंशन आगे। आजकल के लइका मन ह सही जवाब देबे नइ करे, कुछ भी पूछबे त। अइसे कहिके मैं अपन गाड़ी ल चालू करेंव अउ निकल गेंव। अब मैं जात हों टेंशन में रोड में। थोरकेच दुरिहा गेंव तहान एक झो लड़की ह लिफ्ट मांगिस। फेर टेंशन होगे मोला, लड़की लिफ्ट मांगत हे, कइसे करना चाही, बइठारना चाही धुन नहीं। त लिफ्ट देंव ओला, बइठारेंव। अब फेर बइठार के थोरकेच दुरिहा गे रहेंव, वो लड़की ल चक्कर आगे, फेर टेंशन। वो लड़की ल अब मैं हॉस्पिटल ले गेंव। अब हॉस्पिटल में डॉक्टर ह कुछ देर चेक करिस तहान बाहर निकलिस त कथे, "मुबारक हो, आप बाप बनने वाले हो," कथे। फेर टेंशन। मैं केहेंव, "अइसन होएच नइ सके।" ओतकेच बेर लड़की निकल के कथे, "अइसनेच होए हे।" फेर टेंशन। मैं केहेंव डॉक्टर ल, "अइसन होएच नइ सके, अगर आप चाहत हो तो मोर मेडिकल चेकअप कर लो।" मोर मेडिकल चेकअप होइस, रिपोर्ट आइस, ए तो कभू बाप बनेच नइ सके। अउ जादा टेंशन। कइसे मोर चेकअप में कभू बाप नइ बने सके कहिके रिपोर्ट आए हे? घर में दू झन हे तेन, अउ जादा टेंशन होगे।